अभी तिहार के सीजन चलत हे, जेमा पाछू बछर के गणेश चतुर्थी के बेरा कोरोना महामारी के डर अउ लॉकडाउन के बीच बिना भाव भजन के नहाक गे। फेर अब कोविड के वैक्सीन आ गए हे, जेकर ले अब महामारी म काफी हद तक काबू म हे, जेकर कारण ए दारी गणेश चतुर्थी म गांव-गांव म छोटे बड़े गणेश जी के पंडाल घलो सजे हे अउ गांव-गांव म गणेश जी के पंडाल म भाव भजन भक्ति म लइका ले सियान अउ लोक कलाकार मन घलो बूड़े हुए हे। त इही बेरा म बिलासपुर जिला के बिल्हा ब्लॉक कड़ार गांव म पहुंचे पेंड्रा रोड बरभाटा के कलाकार अपन लोकगीत अउ संगीत ले गांव वाला मन के मन ल मोहत हे, जेखर गीत ल सुन के गणेश उत्सव म अब्बड़ खुशी के माहौल बनत दिखत हे। न्यूज़ 36 छत्तीसगढ़ की आवाज। गणेश पंडाल मा राम भजन और रामायण के पाठ, जो गीत आप मन सुनत हा पीछे, एमा अलग-अलग क्षेत्र के कलाकार अपन गीत प्रस्तुत करत हे। गणेश चतुर्थी के जेन समय हे, एमा कलाकार मन के जो भजन कीर्तन के समय हे, वैसे ही आज बिल्हा क्षेत्र के कड़ार गांव में गणेश पंडाल में आज जो ये भजन प्रस्तुत करत हे, सुंदरकांड, सुंदरकांड के जो एमा गाना, सुंदरकांड के जो यहाँ पाठ, रामचरितमानस जेन चलत हे, ओकर यहाँ आनंद लेवत हे। छत्तीसगढ़ी लोकगीत, लोक कला और जो संगीत के आनंद हे, कोरोना काल के बाद जो है, लॉकडाउन के बाद 2021 में भी हमला सुने बर मिलत हे, तो आनंद लेवन और यहू परहेज रखे बर हे कि लॉकडाउन में जो कलाकार मन जो शांत रहिसे, अब मौका मिले हे, यहू में परहेज करे बर हे। और जो है कोरोना काल में आने वाला समय में सचेत भी रहे बर हे। एमा अलग-अलग क्षेत्र के जैसे गायक मन आए हे। तो ये गणेश चतुर्थी में एक बहुत ही छोटे-छोटे गांव में अलग-अलग क्षेत्र में ऐसे कार्यक्रम जो छत्तीसगढ़ के परंपरा, छत्तीसगढ़ी गीत, वो सब चीज ला सुने बर मिलत हे। न्यूज़ 36 में बने रहा आप मन। न्यूज़ 36 छत्तीसगढ़ की आवाज, मैं बिल्हा ले संजय गढ़वाल। रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर, ब्रेक के बाद फेर मिलबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।